चला थोड़ा बैठा है। एती आवा ना गा, कैसे आदमी आ, एती आवा। मेरा रामपाल। मेरा एती, ए ना। चल, एती आवा, गुड़ाखू मार। एती आते, पाली, ए। बराबर ना रहती। ए, ओरिजिनल है। ओहर नहीं होइस पूरा। ये जो बार बार मत है कि ये क्या गणेश की क्या हुई है ना? गणेश। गाँव के मन तो सब कहत हे, हम सब लइका होवत जे हीरे, कहीं में खेल के हम बचा के रखत। हाँ, बस, ये राइट। खूब सिंह ह का बोलिस ओ दिन, का बोले हे जी? का बोले हो, ये सोझ ले मोर बाबू ह बता हे, ओही सोझ ले मैं ह यकर हूँ, ऐसे कहे। बाबू रिकॉर्ड में है जी तुहर नाम? बाबू ह नहीं है, तब का, बाबू का एखर बारे में हम डिसीजन कर रहे हैं, घाव पहली। हाँ, कर दा रहे हैं। हाँ, महू रहे हो। हाँ। तो हो गए हे तो वो बात ना तो मतलब मान्य है कि नहीं? चलो बताओ। हाँ, सीधा बात। हाँ। कैसे मतलब बार बार दोहरात नहीं, कैसे का? ये दोहराए काम नहीं है। हाँ, मतलब बता दो, अभी जितना दिन तुम रूम नहीं बांधे, कैसे वहाँ जाए? अरे पिछले भी बैठे रहन ना, सुन। 1.5 साल तो एहू तीर ले, दू तीन हाथ बढ़ा एहू तीर ले। ये हमरा सबके बाल बच्चा बरे नहीं। वही तो ना। आजकल बना के बचा के रखो, एक रोग शासन की भी हमर तो जानवर में आ नहीं सके भैया, यहाँ नहीं है रे, तो हम उठा के लाब। थोड़ा दिन जाथे तहाँ को जनी का कोन अभी ये सरपंच के नहीं। हाँ। ये भी तुम देखा, हाई स्कूल भी बने, मिडिल स्कूल बने, हाँ। जनक मांझी मन पूरा नींव खन दे रही। हाँ। स्टाम्प पेपर ले ले, और वो एग्रीमेंट करवाए, वो मोर लंग दस्तखत करके, मैं नहीं करे। हाँ। मोर शिकायत हो गई, राजन दास शुक्ला लंग, नहीं है इतना, हाँ, खड़ा हो गया मैं। सर, मैं कहा, वहाँ पर हम लोग कोई भी बिल्डिंग बनेगा, उनको वहाँ पर बनवाएंगे, उनको जहाँ पट्टा मिला है, वहाँ बनाएंगे। बनाए, हाँ। ऐसे कह के बोला ना, वो बात मान्य हो गया। आज वो लोग कितना कन बिल्डिंग बन गई। बन गई। और जगह ला खत्म कर दे, मांझी मन बसा दे, तो कहाँ लग का बन जाते? बस सोचे आप। अरे, हमरे लोग लइका बरे, एमा तो खेती किसानी कोनो करत नहीं है। हाँ, हाँ, हाँ। करत नहीं का, कोनो खेती किसानी? कैसे का? जैसे अबे दे खेती किसानी गोठ निकाला ना, तो मैं एक थी, अब वो घड़ी तो लइका रहे भाई, है ना? तो वो घड़ी तुम्हारे घर सियान ह जियत रही। मांझी डोकरा जियत रही, झटकी भैया जियत रही से, जाना बैगा भैया जियत रही। तेन घड़ी आके एमेर एला कोन कब्जा कर रहिसे? धन सिंह। हाँ। हाँ, ओला जाना है, वो तो बोए रहिसे। धन सिंह एला कब्जा कर रहिसे, एला सालिक राम कब्जा कर रहिसे। और वो आगे ला त्रिभुवन कब्जा कर रहिसे, और बोधी राम कब्जा कर रहिसे। अब घड़ी में लइका रहे भाई, कि सियानी करत रहे, कि ऐसे करत रहे, वो घड़ी में लइका रहे। ओखर बावजूद में ओमन सियान मन जुर के, ए तीनों चारों झिन कहिन कि भाई, यह तो चाहमल बस्ती भर के विकास के जगह है गा। ते जगह में कब्जा झन हो, जाने ना। ओखरो बावजूद में बने दिन कट गे, तेखर बाद में मेहर आके, माने ओखर अंतिम होय में तेहर घर बनइसे। अभी? है ना? तेहर एलंग घर बनइसे। ओतका दिन ले खाली च रहिस का, ओतका जगह खाली थे, आज भी खाली है। अब ये दे आसे है, फिर कब्जा करत हे। ये ऐसा नहीं है, पूरा खेती बन गई। हाँ, खेत बन गए, तेरा खाली कर भाई। बड़खा मुन्ना में। हाँ। तो चार झी के बात ल मानी, तो बन गए। अब नहीं माने रखिन, तो बिगड़ गए रखिन। हाँ। है ना? वो अभी का भी कर सकत हे, वो ये मन, बड़खा मुन्ना अब मन। इसमें देख देख के कर सकत हे। इसमें कहीं हैं? वो नहीं, वो तो चोर तो संगी खोजते। खोजते हैं, हाँ। इसमें देखी तो बहुत भी करी। भी तो करे नहीं करे, मतलब उतना ला ठीक नहीं बना करे। नहीं, नहीं। हाँ, हर साल, हाँ, हाँ। हाँ। आना जाने के रास्ता है, तो अरे, वही कहाँ है? अच्छा, एक ही बात है। गुरुजी, ए गुरुजी। हाँ। थोड़ा ले तो ला, तेतकम बताओ रे, तेतकम बताओ। एती ला रूंधे, एहू ती ला रूंधे। हमन बात मान्य तभी होई। एक ही बात है, के सरपंच। पटवारी ले लाए। हाँ, बस। ले ओकर कब्जा, ओकर घर। हमन ला ओला बोला, घर ओहर में जे कब्जा हे, जब होथे तब हो जाथे, नाम में हे, पूरा बेजा कब्जा हे, टोटा। हाँ, अभी टूट गए, टूट गए। वही नाम लेके मन हथियावत हे, नाम में हे के। चला, हाँ जी, रूप सिंह तो नाम गाँव में हे। पिछले साल जैसे बैठे रहे ना, चार झन ह, हाँ। इसमें एक बस्ती के भाई नहीं। हो गा। अपना बढ़िया स्वीकार करेगा, तोला समझाएन बुझाएन, जेन सो हंस दूरे, वहीं तक के रह। अब ये भगवती घलो नहीं बढ़ना है ना। हाँ, वही तो गा। एला ये करेन, सब ला हो कहे। अब तो यार दो तीन बार हो गए एक बारे में। हाँ, हाँ। तो कैसे उछाल करथे से तो बता। कोन गुरु हे तेनो ला बता। बता, हाँ, ये बात बता। हाँ, तो ओला हम पूछब थे। गुरु से पहली पूछा। शिक्षा पा होई ना गुरु। नहीं, देखा, ये गांव में रहना बढ़िया प्रेम से। अगले भाई सम्मान करें। कैसे नहीं, वो मन नहीं है, ग्राउंड के लिए। हाँ। व्यक्तिगत के लिए ना है। और अपना अरे, तोरो से बाल बच्चा है, हम तो सब हाँ, तो भाई ये। और ओकरे व्यवस्था बने, वो दिन ना तो समझाएन बुझाएन, कत्ता बढ़िया समझ के और स्वीकार कर ले जी। अरे थोड़ा सा समय होथे तो हाँ, फिर तो तीला जैसे कर, ऐसे कर, तो यह थोड़ा उथल पुथल ठीक नहीं है। नहीं। मतलब नाव गाँव में है के होही, जिद, तब पटवा ले आवा, चार जी के बीच में नपवा दे। हाँ, हाँ। तो सब जानकारी हो जाए। जैसे एक के दो लगा दो, पूरा एक का भर लग नपवावे तब हो। सब जिला पा लग दो। हाँ। मान लो। हाँ। नहीं तो एहू मन कब्जा कर रहे, नहीं दे, ये मतलब वो तो भुंडी सब वो है क्या, मतलब? वो है। हमार जनम नहीं होते ना घनी के कहू के। हाँ। हाँ, इखर जनम घर नहीं होते। हाँ, नहीं घनी के वो खाए। अच्छा। का कहा थे सियान मन? वो आहे, ओहू ला पूछ लेवा। हम तो ओला पूछब बाबू। वो महिला के जात हे, तो पुरुष हे, ओखर से का दिया हे जी, तोर से हे। हमर पास के कुछ महिला ला पूछ ले कहा थे। देखा, अभी गरुआ बछरू घलो लंग ठोकाथे। ये देलंग ठोकत ही जी आसो, ओलंग अब घर बन गई, तो एलंग ठोकत ही। हाँ, एलंग ठोकत ही। हमारे लंग, हमर चरवार के दइहान एलंग हे। त ठोकत ही, अब खेले के दिन में खेलथे गा। हाँ, हाँ। और बाकी समय गरुआ बछरू ठोका जाथे। एमा तो कोई आपत्ति नहीं करी। दीदी, आप तो अपन बात करा। बुलावे का माई लोग लगे। का जाने हैं। लेवा, लेवा, वही तिराहा मत आवा थी। तो ओला तो ओतके बेर ठीक है हो, तो देवा अपने ससुर बुला के के, नहीं, नहीं, नहीं। नहीं, बुलाए ना, बुलाए। तो देवा पूरा ससुर बुला के के। हाँ, देख, ये देख। गंगई जा, एक बार बुला। घर में क्या जट वाला बोले होता है, अबे हुल मैं अलग खुद बोले हूँ, क्या बुला के ला के। जब तक अगला कार्यक्रम तभी करे, जब पटवारी तब हाँ? अभी तब माना बाबू। हाँ। ऐसे नहीं माना ना। हाँ, हाँ, बस, बस। कैसे का? राइट है कि गलत है? हाँ? वही तो बात नहीं है, का? डौकी ला। डौकी ला बुला है लोग। हमन नहीं लावन, तुमन लावा, तुम कब्जा करे। देखा रे, एक झन अड़कत हे, महिला के जात। तो क्या नहीं करत हे, तो किसे गलत करत हे? गलत नहीं करत हे, तो का करत हे? हमर जला लूटत हे का? काला लूटत हे? तुहर जमीन हे, तो लाओ हे, पूरा सिद्धांत लग गई। एक ठन एनन को खेत हरी, ओला दिया, एक बोरा धान में दे हमर ससुर। तो ठीक है रे, पटवारी ले लावा। पटवारी ले लावा ना तुमन। पटवारी जी कहाँ तक है, वो तो पता ही नहीं। अरे पटवारी ले आवा। जमीन है तेला। पटवारी तुमन लावा। हमर का गरज है तेला। हमर का गरज है? पूरा गरवा बछरू चरही एमा, पूरा सब चीज होही। हमन पहली के नियम बना दे। हमन अपन लेबो, हमन दू बार होगे बला डरे हन, ठीक है। बूढ़ा सासू मन एनन काटे खपटे होना घर। हाँ, काटे खपटे। देखे, देखे ला रहा। बताए हे हमर ससुर। हाँ, तो ससुर बताए हे। ना, बताए हो तो कोनो का दी करनी के। राला वाला काटे हैं। हाँ, राला तिला तो कहीं। घर रही से, वैसे के आई है, तेन एकर बारे में यही झंझट होथे जी करके गांव के नाम से पूरा ये करा दो, कैसे कखरो पर ध्यान नहीं दिया। हाँ। अरे पटवारी ये तहसीलदार कब्जा इलाज करवा दे। काका, एती अनहना आगा महंगा, एती नहीं सका। वो अभी किसे बदल के 10 घर सियानी करत है। कौन ना 10 सियान करी? ए, का कहे हम? का कहे हम? बताओ ना, कौन कहे कि तेरा? ये तो, वो जतिया ले आए है, सब कोई सियाने सियान। एना के लेगा, एतिया ना, हमन नहीं बढ़न, हम इसके लिए हम बढ़न। घर सुने हो का? अरे कोन कहे तेला बताओ ना भाई, हमला पूछा बगला आदमी ला। दे जी ला काकर खेत में नापत नापत आए हे ता। मोरे घर बस सियानी या करत हे का? ये सबके बेजा कर दे, मोरे बेजा कर दे। करे तोर से बाल बच्चा हे, सुनो ना, हम ऐसे झंझट करे बर नहीं आए। झंझट करे बर इतना जवाब सुने नहीं आए ना। हाँ, हमला आथे, हम मन यहाँ के जनम पैदा होए हैं। केतका कार स्तर सब ला जानत हे। अब तुहर पैदा नहीं होए हे। तुहर तिहां ला होए हे, तिहां ला होए हे। जेन सकत एकर ला लूटे असकर, हाँ। जेन सकत एकर ला दूसरे असकर। तो कहाँ ने लूटे हैं भाई? कहाँ ने लूटे हैं? लूटा था तो का करत? चला, नींदे लागा, पंचायत के नहीं, मत नींदा तुम। एक काम करा, एक ठो कागज बनाओ, दे दो तहसीलदार को, सीमांकन कराओ, दुनियादारी करवाओ, वो खुदवाही। हाँ। कानून अपन हाथ में नहीं लेना है यार, ये बात कहा तो पक्का है। हाँ, हाँ। सीधा कार्रवाई करो। यह घूम ही। तो आजकल तो बढ़ जाएगा पूरा का देती होगा। ये लड़ाई झगड़ा उचित नहीं है, है ना भाई? सुने हो तो हाँ, सुने। हाँ। वही मन सियानी करा लेवा। दसों घर हो गए हमार घर बसिया। हमरे अब कहाँ भी है, कहाँ कहाँ ना जगह भी है, सबके दुनिया भर ले, हमारे इतना। इच नंग ला तो देख के कहा थे, जगह सीधा कार्रवाई करवा दो आप। सबके तो मैं सुना, अभी क्या मोरो लइका हो गए कई झन। वही है सही। वही है सही है। मैं बताऊँ, तेन सही है। पूरा कार्रवाई करवा दो। देखा भाई। गणेश। यदि कानून ला अपन हाथ में लेब तो हम फंसब। सबके यहाँ के नियम होत, तहु नहीं खुलत। दुकान में बन गे घर, खरसा में बन गे घर। चुप ना है, गोठियात भैया। का नया नया ये कर, सियानी? एक ठन सियानी में रहा। सियानी करा। ले अब हो गे ना, तो अब बोली है। कोखरो घर होई तो इला आओ बोले तो बोला। कोखरो घर होई सियानी तो ऐसे जाही, सब पंचायती होई, नहीं तो नहीं होई अब। हाँ। कैसे बाबू, तोला पूछत मैं। ये जैसे मान ले, ये घर कोन बनिस हे पहले? वो उसमें वर्कआउट में ही, हेड वाइज है ना? कितने दिन हो गए हैं? हाँ। 20 साल हो गए। तो जैसे पहले घर बनाए हो, तो पहले कहाँ तक घेर रहे हैं? हाँ। बारी ला। हाँ? वही ना लेके रहते। आ जाना है, आना है। हाँ, वो आमा हो है, वो है यानी एक प्रकार की वो पार मरिस हे। हाँ, प्रिंटर। पार मरिस हे, फिर इसमें कैमरा। वो जामे है, तेन ला फोन लगा है। बना, हाँ, अभी। कौन ला? वो अमन। अमन। लिखा हुआ है सर। तो वो रुंधना के किनारे में लग रही सही, है ना भाई? अब घर बनाए और कुछ बताइन हो, कोई सियान तब बनिस होही, जो जैसे भी हो, तो वह समझ ले, वह पहली से रुंधना रहिस होही। ये तरफ के लास्ट का रुंधना, तो वह समझ ले किनारा में लग रहिस होही। यही बात ना है। अब वह रुंधना रहिस मान ले, गिरा रहिस, सोच समझ के ही बने रहिस शुरू। ऐसे बाबू, अब फिर कैसे पार आवत है ज्यादा? ये समझा, सुनो, सुनो, एला मैं पूछत हूँ भाई, जैसे वो रुंधना रहिस होही, रुंधना किनारे मा लगे हे पौधा, पौधा के पार फिर कैसे आवत हे, एला हम समझा। भाई, जैसे मान ले कोई पेड़ पौधा लगाथे तो बीच में नहीं लगा बाड़ी के, वो यानी किनारे में लगाथे, यानी का बोलथे, रुंधना किनारे में ही लगाथे। फिर ए पार कैसे आवत हे, वो बीच में होवत हे, नहीं आवत? तो वही ला हमला समझा भाई, चार के बीच में कैसे तक बढ़ा जा। यानी घर के जैसे मान लो इस बात सुन के, दीवार भी बनिस हे। हाँ, सो साफ बता। तो वही जगह कैसे बढ़ा जाते हैं, वो सार्वजनिक के जमीन है। जैसे मान ले, पहली बतावत रही हम सुनील भैया, पहली के कोई कोई में कब्जा रही ने, कुछ कुछ कोदो कुटकी जो भी बोवत रही ने, लेकिन गांव के व्यवस्था के लिए, गांव के निस्तार के लिए ओला छोड़े गइस हे। तो पहली के सियान मन बोले हैं, तो वो इस स्थिति से छोड़े गए हैं, मतलब ये सार्वजनिक जगह है, यानी कोई व्यक्तिगत कोई कब्जा कर दे तो समझ आती है, है ना भैया? गांव के व्यवस्था के लिए। हाँ, हाँ। भाई, गांव की निस्तारी के लिए। अभी के डेट में देख न, कहीं कोई जगह नहीं। तो यह मतलब वही समझ से परे है हमन को कि जब पहली जब हमर शुरुआत में जब ओला ये बना हन, मुर्गा बना हन, क्या करे हन, फिर वह कैसे बढ़ जाथे? ये समझ से परे। वही लाचार के बीच में हम समझा। ये कौन बोलथे, का करथे, कैसे बाढ़थे? बढ़ी का पट्टा देवा दिया। नहीं, ते पीछू घुंचा ला परी का बढ़ी, जब बढ़े ते पीछू घुंचना चाहिए, ठीक है ना? तो आहे तेरा तो नहीं बढ़े चाहते भाई, जो भी तुम करो, कार्रवाई करो। हाँ, कुछ भी करा कहा था। देखो भाई, परेशानी होई तो मोला मत बोलिए, मैं सबके बीच में बोला था। हाँ, अपन जैसे मैं बोले हूँ कि तेईस अपन मुख से बोले है कि जो आमा पेड़ रहिस हे, तो वो पहले तो बना रहिस हे। नहीं बा? अपन मुख से बोला था, हम नहीं बोला था। रहिस हे का वो पहले रहिस होही, तब है तो किनारे में लगे हम। अब हम तो नहीं बोला था कि मतलब वो आज कि अपन किनारे में ही लगते कोई पेड़ पौधा। काहे चार के बात ल माने ल पड़थे। सबसे बड़े प्रेम व्यवहार सब रथे वहाँ सब कुछ। अब अगर प्रेम व्यवहार नहीं है तो कितको बड़े तोर पास संपत्ति है, कोई काम नहीं आए। ना वो पूरे भी नहीं। अभी ना चार सौ सियान तो मतलब हाँ, सबसे बढ़िया मिलजुल के चलना पड़ता है। ये चीज है, वो ना सोच लो अपना। सब लइका ना, वो खेलबो कूदबो कइके एक ठो व्यवस्था बना के प्रयास करे हैं। हमार हा नहीं बांटे थे, कि हम लोग बनाए हैं। अब एला हमन गाँव तक के सीमित रखत हन। हाँ। तो बन जाए, आगे बढ़ जाए तो आखिर परेशान हो जाए। हाँ, कोई गरीब आदमी है। हाँ। आजकल कार्रवाई है, कोई कम थोड़े है। देसी अदालत में पूरा ये हो जाते हैं। परेशानी भाई, हमन ककरो पास, अरे भाई, ये बात है। हाँ। एक चीज ले जी, अभी मन वही चीज चाहत हैं ना। बैठे रहन साहब, है ना? हाँ, हाँ, हाँ। बढ़िया स्वीकार करी, पिछले जो सुन रही से नहीं, इधर बढ़ा, फिर कहा था तुम नहीं। वो सुले अब नहीं बढ़ाऊं करके। मैं कहा, ये ग्राउंड के लिए दुआ है ना? हाँ, हाँ, भाई, बस्ती एक तरफी होई तो तैं एक झन कहाँ सुत काल जाके बोल आज की स्थिति में जन्म से लेकर के मरण तक की जरूरत पड़थे गाँव बस्ती में। हाँ, अभी स्थिति देख कहाँ। 170 वाला में घूमे, नक्शा खसरा बकायदा रखथे। त सब तैयार हे, एहू मुल्ला तैयार हे, नाना गा। त जेखर जेतका हे, एतका ल तोर छोड़े ल पड़ही। अब ये जे नक्शा पूरा पट पड़े हे, खसरा वसरा सब। अब त कइसे बांटे हो? तेनो बीच में कोटवार भी समझे कि एतका जो है तुम काबिल रहा, बाकी। अरे तो है, एक दिन तो बन भी जाही। अरे इस गांव के हिसाब से। हाँ। नहीं? गाँव से हटवाना है ना। हाँ, वो लोग पीछे घुसा ही कहे मान लो, हम अब अभी ये तीन चिन्ह नहीं है, धीरे धीरे करके। वो जो बढ़ जाही कहाँ से लेवा? बढ़ी तो फिर हमारा अलगे चल नहीं भाई, वो सुना बात। अब ये बात ना, पिछले बार मीटिंग हो रही थी, तो उन्हें तक दायरा रही कैसे? तब उसके में मान हो रही थी। अब इधर मीटिंग में फिर बढ़ा के बोला था, इतने तक रही। फिर अगले बार बोली कि हाँ, बढ़ गए। अब बढ़ गए, कहाँ देखो का, का करिए तेन करे, कहाँ कहाँ करे, कहाँ करे, सीधा। अबे तो गाँव ला चैलेंज करा था। गाँव भर के सलाह होय, फिर गाँव के सिस्टम तब बनही। हाँ, हाँ, ये तो बनही। गाँव के व्यवस्था ला ये करत है, हम चैलेंज करत हैं। सरपंच तभे होही। तो कैसे बताओ अब, फिर काहे नहीं माने तो फिर अब भाई बाद में बोलो मत बोलिए। एकर बारे में मैं तो, मैं एकर बारे में मैं कुछ नहीं बोल सकता। बढ़ नहीं कहा, फिर नहीं बढ़े कहा। हाँ, नहीं बढ़े हो, अच्छा है। तो जो बढ़े तो फिर कर ले, वो कहा। नहीं, नहीं। अरे, अगली बार फिर हो जाए ना, फिर बढ़ा दिया। धुंधाए चला मैं, हाँ, ओला नहीं उझाले सकूं, भले कि अब नहीं बढ़ा। अच्छा, ठीक है, एक ठिन मैं कहा। कर सकत आगे बढ़ी तो हम लोग उखाड़ के फेंकबो, थोड़े कुछ कहिया। एको चिट्टी भी बढ़िया था। ठीक है ना? वो देखा, सुन ले। नहीं, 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 नहीं। सब बात। भाई मन नहीं है, वो एक ही बोझा नहीं बोहे। बनावल तक बना डारे हैं, दो बार तो चल रहे हैं। हमर कंगे नहीं आए। फेर ओला काबर पूछे थे? हैं? इससे का है ना? बहुत किया है। चलो छोड़ो। अपन अकेला गुंजाइश करे हो। अगले साल फिर बढ़ा ले, फिर बोल ही तो। बहुत चला तो गे रहेन हो, रही त घर में, नहीं रही त किसे करे? हम तो गे रहेन स्वयं ले है। काला खोज के निकल गए तो कहीं मीटिंग में जाए बा। कहाँ थी खोज फटे अभी भागे भागे फिर। कहाँ थी खोज? एक बार और जा मोर गाड़ी लगातार 2-3 दिन हैं? दो बार ले गए हन, दो बार ले निकल गए हैं मीटिंग में, कहा थे तो मीटिंग में भी जाते थे। वो तो कह दे का, मोर का करिए कर लेवा, कहा थे, हैं? तुमन गाँव बस्ती के मन जौन भी बनावा। मन काटे खपते हैं। हाँ? एक आदमी कहा थे, मैं वो जगह कहूँ कि एक आदमी कहा थे कि मैं नहीं मानो। बढ़ सकत है कहा थे। हाँ, ते विवाद ला इसे खत्म भले बढ़ जाए कहा थे, लेकिन ये करो कहा। पूरा खत्म हो जाए, खत्म करके साथ में। अरे, मैं चाहता हूँ। विवाद में आपस में दुश्मनी बढ़ी। हो जाथे, कई बार हो गए। हाँ। बात गलत। कैसे बाबू? हाँ, मैं उसी ने कहा था, वो लोग उखाड़े नहीं सकते भाई, फिर नहीं, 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 वो तो तुम्हारे बीच में तालमेल नहीं है, वो बढ़ सकत है कहा। हाँ? अब बढ़ते हैं। हाँ? बढ़ जाही कहा थे फिर। और वो मन कहा थे, वो बहुरिया मन तो बढ़ सकत है कहा थे। हाँ, नहीं बढ़े कहा थे। तो पिछले बार भी और इस हमू मन तो रहे, बैठक में रहे ना। अभी साल भर में होएगा वो मीटिंग में। हर साल के बाद में। साल भर में होए साहब। सरकार भी हो रही है। 22 तारीख के अक्टूबर की मीटिंग। सिधाई से लेना। जो पिछले बार हमन बोले हन, ओमा राय रहे। नहीं गा, सियान मन ले चेता दे रहे, तो बाद में हमन ले जाके चेता। के हो लोग नहीं कह के घर एक बार ओमन ला बता दे, फिर सुन भाई, पिछले बार ते सहमत हो रहे कि नहीं? सबके बीच में, चार सियान के बीच में। अरे नहीं, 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 ते पिछले बार की बात बता। पिछले बार ते सहमत होए कि नहीं, तेला ते बता। हाँ, हो गया है ना। सुनाओ थे कहा थे। सुनो, पिछले बार सहमत हो गए रहे। हाँ, वही तो बात बढ़े, जिन बढ़ास ना, हमर कहना है, जो जहाँ पिछले बार हम बोले रहे, वही मत तेरा बात। कैसे जी, हटो। पिछले बार नहीं थी? ना, ना, बस वही। हाँ, वही बात है। हमन वही कहना चाहत हन। सार चीज में हम जात हन भाई, देखा। हाँ। उथल पुथल हो, परेशान हो जी। उथल पुथल में का राजा आदमी भिखारी हो जात हे। हाँ। सरकारी केस अगर फंस गए, तो नाव गाँव वाले जमीन लड़त लड़त आदमी मर जाते। हाँ। जो हमार, नहीं, नहीं, हमार कहे के मतलब हाँ, कोर्ट कचहरी ऐसे। हाँ, समझ, हाँ। लेकिन बाद में बदनाम मत दे हाँ, बोला, भाई, सरपंच इतना अच्छा समझात हे ये सब बात एकदम सरलता से। हाँ, ये बात। ऐसे आजकल स्थिति तहाँ तहसीलदार, पटवारी दुनिया भर से पैसा कौड़ी वाला मामला थे। ये सरल व्यवस्था एक ठो। हाँ। गाँव की व्यवस्था बहुत अच्छा बात। अच्छा, बहुत ही अच्छा। गाँव के जिन बात ल नहीं मानी, फिर वो खत फिर गए, वो कोई गति नहीं रहे। हाँ। जेन पेशी अदालत, जेन जात हे ना, जेन पेशी अदालत जेन गए, तेन बात ल समझात हे। हाँ। वो समझात हे, बोला पूछ ले, का अनुभव हे बोला। सुनो ना, सुन ना, बोले ये भी बता, हाँ। देखा, जैसे मान ले उदाहरण के लिए, उदाहरण के लिए, जैसे मान ले पुराना बोला पिताजी का रिश्ते, वो है, एको बार चलाए रिहिस कि नहीं कुछ कहीं। वो तो बोलत रहिस गा। तो नहीं तो छोड़वाए तो रहिस, कहा तो सियान बोले। ये दे पूरा, ये दे पूरा, ये दे छोड़ी नहीं, और मन तो छोड़े, छोड़े। लेकिन ये निस्तार है ना, अगर मान ले व्यक्तिगत कोई कब्जा कर देते तो बोल सकते हैं। हाँ, अगले हम मोर में घुसत हे कि। हाँ, व्यक्तिगत तो चर्च, एमा खेती करती नहीं करती, कुछ होती तो समझ। हाँ। अब हमन भाई, मोर ए विचार रथे, देखा, सुनो ना, मोर ए विचार रथे कि आप मन के सहयोग से ही हमला सरपंच बना। हाँ। मोर कलम से कोकरो शिकायत मत जाए, देख, ये मोर विचार है। हाँ, लेकिन अब मजबूरन हो जाऊँ तो मैं का कर सकता हूँ, बताओ। फिर बहुत, हाँ, हाँ, बहुत परेशानी हो जी। जेखर समस्या है वो बुलाही, लेकिन ए देखा, जेन समस्या में हम आहन, ओही ला ही हम अभी के डेट में। और जहाँ जहाँ समस्या आथे, वहाँ बुलाओ, बिल्कुल वहाँ भी निराकरण हो। हमन तो यही कहते हैं, समस्या जहाँ जहाँ है, बिल्कुल ही वहाँ की समस्या के निदान कराओ। बिल्कुल कराओ। ओखर स्थिति परिस्थिति देखते हो जाता है। हमन वही कहत हन, तोर से हम निवेदन करत हन, हम ये करत हन। देखो, पिछले बार हमन जो बैठक बैठे रहेन, वो हिसाब से रहना चाहिए। हाँ, है ना? पति परमेश्वर के अगर बात नहीं सुनिए ना, तो शायद कुछ बिगड़ सके। अब बोला है, सोच समझ के बोला, सोनिया डिसीजन ले। तो देखा, कुछ भी कागज चल दिही, हो जी, बहुत परेशान हो जाओ। बहुत परेशान, बहुत। परेशानी हो जाए। आदमी चाहते हैं, करना है, जो भी करना है, तुम कर दो, कहा थे वो, हाँ? हैं? ठीक तो कहा थे। नहीं, हाँ? वही तो बोल रहा हूँ। हाँ? ठीक कहा थे दीदी है, उसने हाँ, हाँ, बस। निपट लो। अरे, कोकरो मत बिगड़ेगा, कोकरो लइका छोरा, कोकरो भूख मत मरे। हाँ, अब इतना से समझावत है सरपंच, बताओ। अब आदमी नहीं समझाते तब बेवकूफ़ी है। एक बार कहूँ कागज में फंस गए तो आदमी नहीं उबर पाए जिंदगी, सात पुरखा फंस जाता हमारे। हाँ, हाँ, बस वही। बस, कल बैठ नहीं जाते, बस का बना लो, हाँ, और सोमवार के लेके पेश कर दो। भाई, अब हमर तो ये ला करने छे का जानिस गाँव के ला। भाई, गे रे, तेला साफ साफ बता दो भाई, हमन तो ये करबो क्या? अरे, पिछले बार बड़े वाला रही से, रही नहीं प्रसंग में। बुधवार मन रही नहीं पिछले बार की मीटिंग में। तो पिछले बार ओके हो गए रही से। 22 अक्टूबर की मीटिंग है, हम रहन देलंग, ठंडी समय रही से। तो बड़े मन रही नहीं खरघा। ताहले ओके हो गए रही से, सब मान गए रही नहीं। नहीं, तो लइका मन साफ कहत हे, पहली मीटिंग में हमारे बात हो रही पिछले साल है ना? जे नहीं हो, 10 वर्ष ले ये होई तो ठीक है। हाँ, तो वो लोग उखाड़े में कहत हे लइका मन। अब इसे ना, बड़ा बाबू, पिछले बार इधर बढ़ा दे है, तो पिछले बार के गांव के जबान की कोई इज्जत नहीं है फिर। हाँ, नहीं है। जो पिछले बार जो प्यार से डिसीजन हो रही से, और कोई इज्जत नहीं है, बोला आगे लांग गिन है। अब ये डार के कोई जरूरी थोड़ी है कि अगले बार नहीं बढ़ाई। फिर फैसला होई, फिर बढ़ जाई। फिर बोली कि इसका नहीं बढ़ा भाई। अब बढ़ जाई, फिर खंगे नहीं कहा थे। हाँ, वही मैं पूछा था। इमन कहा थे, मैं दू खोखिया बढ़ा। के, एना के हमन कुछ यह है। अब ये ना कि गांव के सब कोई है मेरन सियाना मन, तो ये विवाद ला पक्के तोड़ देवा। ग्राउंड के नाम से। ताकि बार बार मत होए, कोखरो पर्सनली दुश्मनी मत होए व्यक्तिगत। हाँ। कोखरो साथ नहीं, मतभेद मत रहे, गांव में रहना है, जो भी हो जाए सरकारी तौर पे हो जाए। हाँ, तो वही सब उचित है। वह उचित है, परमानेंट हो जाए। हाँ, हाँ, वही है साहब। अब का है ना, वो तो है, जैसे